भट्ट जी हैं, हम उनका भी स्वागत करना चाहते हैं। हाँ, तालाब के भर देवा। तो फिलहाल वक्त हो चुक है, हम कर कर्मा गड़ाए गलक है और हमरे मने जावे आप हम कर जते भी उपासी मैया मने रहे ने से मने आराम से हम कर जे सांस्कृतिक और जो कल्चरिक जे हम कर ट्रेडिशनल जो लुक रहेला से के साड़ी मन के पहन के जावे अभी आखड़ा में और रोर में के दिखा हमरे मने कि किस प्रकार से वहाँ पर पूजा करल जाएला और कहानी स्टोरी एक होवेला जे कि कर्मा और धर्मा कर से मन के हम थोड़ा सा छोटा सा एक भाग में रोरम के बीच में प्रस्तुत करब। तो चला अखड़ा में चलीला, उकर बाद में रोरम के देखा किस प्रकार से हुआ कर माहौल है। तब फिर जैसा लेखा करम राजा के चिवड़ा खियाला से लखे चिरकुटिन भी खियालक करम राजा के। फिर वहां से खा पी के कर्मा चल तो आवत आवत तो है मिलत है गाय और भैंस का। तो कहता अरे ये तो हम पूछे फिर भुलाए गेली गाय भैंस का के दुओ के साइड भागे के रहे तो एक ठो भागलक पूरब तो एक ठो भागलक पश्चिम, ये वृत्तांत का रहे के तो पूछे भुलाए गेली। फिर वहां से तनी चिवड़ा खालक तो तनी के ताकत आलक। फिर कूदा कूदी गेलक करम राजा से पूछे, हे करम राजा बताइए दो एक चीज के भुला गए। से बचका भागलक पूरब तो गाय भागलक पश्चिम, से कर कारण बताइए दो। तो फिर वह करम राजा बताले कि कारण रहे कि गाय तनी चोरनी रहे, खेती बाड़ी में जात रहे तो से कारण आदमी देखत रहे तो भागत रहे, मतलब मारे आवत है कोई। वो कारण वो अपन जने रास्ता देखलक तने भागलक, आ बचका भी जने अपन रास्ता देखलक तने वो भाग गेलक, वो कारण रहे सजा हो ठीक हो गया। तो फिर आए के देखत तो इसमें लागल रहे पियात रहे। फिर वहाँ भी चूड़ा खाल बाद में अपन दूध पीलक के। तब फिर आते आते वह कोई गाछ मिलत है तो फिर वो इसने फिर जाके पूछलक, हे मुरुख काल तो परेशान कर ले जा तोड़ ले सब ठीक हो गया। से भादो कर महीना रहे है कीड़ा मकोड़ा लागल रहे। फिर और वहां से आके खालक, हाँ तब फिर कोई खाए लेलक। फिर आके ओकर बाद आप पहुंचे थे वह तालाब, तालाब पहुंचे थे। फिर कूदा कूदी फिर कहते हैं बाबा सब चीज के हम पूछिए ले ली। कर्मा अलग अब पानी पीला को है तालाब में। तो फिलहाल हमें कर उपासी में और मैंने देख पावा हमें कर धागा के बांधे लागल है हमें कर करम टायर में। और हमरे उनकर बीच में अमित भाई और अरुण भाई, अरुण बेटा और बंधनदा सब पूजा पाठ कर कह के कहला। और वही दिन हमार सब जते जे हमर अपमान रहे से पूरा होई। हम इनकर पोस बाटे ना जे कि हम एक नया पौधा यानी कि जे दाल होएला हमरे में ओके उड़द दाल कहिला से के ओकर पौधा के बाटीला यानी कि पुष्प के तौर पर बाटीला। तो हम उपासी में से कुछ दो शब्द पूछे चाहो ना कि तो जोहा झारखंड तब इस कर्मा पूजा कर शुभ अवसर में कुछ दो शब्द बोले चाहिए मैया। एक आदिवासी के पर्व है के और हामी कर जे दर्शक गण आए से मन के एक संदेश देवे चाहिए ना कुछ। करम धरम भैया के धरम एक होएला नहीं कि भैया मन ले हमिन करेला पूजा पर आज देखा कि भैया मन नहीं है। होई होई जरूर। तो नाचे देखे होई कि नहीं? होई सब होई। और एक महाशय से हम विचार विमर्श करे चाहो ना हिने। सबसे पहले तो झारखंडी जोहार है। जोहार। तो आज इस कर्मा कर शुभ अवसर में दो शब्द कुछ बोले चाहिए चला तो। हाँ बोलो। हमी कर आदिवासी जे करम हमी गाड़ी से कर सब लड़की ने कहा था कि अच्छा से ईश्वर सिंगरा हम कहते और ये हमार कहना है कि ठीक हो अच्छा सिंगरा ही तो चलो बहन में कहना होते वो भी चीज़ हम मानबे कि ठीक हो, लेकिन हमके नहीं लगा तो कि अच्छा से हम सिंगरा ही से लेकिन। अच्छा। लेकिन ऐसा नहीं लगा कि का पता। सबसे पहले हम तो बोले चल बहुत बहुत धन्यवाद फकड़ू भाई, क्या लेकि इस हमिकर जे हमिकर आदिवासी जो त्यौहार है इकर में सबसे बड़ा योगदान तोरे को, काले के तो नहीं रहते तो हमिकर ये जो प्रांगण है ये हमिकर आज नहीं सजतलक, तो इकर ले हम बहुत बहुत धन्यवाद देवे चाहिए और हाथ मिलाओ। इसी तरह से हमेशा के लिए सपोर्ट तो के देवे चाहिए है नहीं। और जते भी लड़का मन है नहीं सबके एकदम तोर सपोर्ट नहीं मिलते ना कोई भी एकदम। हाँ, अच्छा जरूर होगी, कोई लड़का भी सपोर्ट नहीं देवे ना, ये चीज चलते हम। अच्छा मैं वीडियो के थ्रू में बोले चाहो ना कि जते भी हमरे मन सहायता कर जते भी छोड़ा मन है ना सबके हमके थोड़ा सा शिकायत हो कि एक तो हमके भी शिकायत कर चाहिए ना कि हम भी नहीं रियूल है। ठीक हो, ऐसा ही बोलते हैं समझ। और हम कमल दास से कुछ दो शब्द। जोहार, जय झारखंड। जय झारखंड, जय चला, जय झारखंड। तब दादा आज कैसन लागत है? ठीक है लागत है, ठीक है लागत है नहीं पूरा ठीक लागत है। कैसे बताइयो? हाँ। बताए देबो तो हंसे ते रहे है कि आज इतना माहौल है नहीं कि हमके कहे के लायक नहीं है। अच्छा। खुशी से हमारा दिल भर जाओ। चलो आज नाचे के डेगे के और इस रंग करे के है नहीं रंग करबे करबे और मात्र एखन तो फूल दे के एखन। ठीक है, कौन फूल पूजा पाठ करे तो से ले। सबसे पहले रोरमंग के सब मिलजुल के हंसी खुशी से मनाए है। सब करम राजा में फूल बोले चाहिए मैया, फूल चढ़ाओ। और हम तरफ से सबके हैप्पी कर्मा पूजा। हैप्पी कर्मा पूजा देख सकते हैं यहाँ पर। और मैंने देख पाबा हमिकर जे पूजा याचना होएला जे कि हमके जल ग्रहण करत है, जल ढारत है, पानी ढारत है, हमिकर जे माता है सेवन है। धर्म के करम पूजा अखड़ा में लाइन करके हमें नाइज करम पूजा करत ही, उनकर सेवा सुसार करत ही। तो जितना भी अखड़ा में हमार आवल गेल माए बाप सब मन के हमार तरफ से करम पूजा कर हार्दिक हार्दिक बधाई और अभिनंदन है। करम पूजा कर एक पूरा कहानी बता लें कि किस प्रकार से करम पूजा कर शुरुआत होला और कैसन का होला से उनके सबके सुनला तो ही और जानला। तो हमार उपासन बहन मन से आग्रह है कि कहानीकार के बैज और तौलिया पहनाई के ऊपर अभिनंदन करें। तनी सुन ताली बजा देवा। देखिए हर वर्ष हम इनकर उत्साह के और ज्यादा बढ़ाए ना, कहानी सुनाए करके भी बैज पहनाए करके सम्मानित देवे। अरे वो था मगर अभी तो और केकरो से हम मिलाए चाहिए जे कि हम इन कर्मा पूजा समिति कर गठन कर रही, उकर सदस्य हम इन चुनाव कर रही इस बार। तो उकर सदस्य हैं सुरेंद्र कच्छप। जहाँ विचार से ऐसा लगता है कि मैं भी यहाँ करीबन 22-22 साल की वासी हूँ, तो लग रहा है कि इससे पहले इतना भाग्य कभी नहीं हुआ। बदौलत ही अभी हम एक दूसरे को समझ रहे हैं। बाजा तो झूमेगा नहीं कि बाजा बजा देगा, लेकिन अभी खाली मंदिर का झूम में आधा घंटा 2 घंटा नचना है, उसके बाद वो बजा चलेगा, उसके बाद चल समझ जाएगा। लेकिन 2 घंटा अभी 2 घंटा नहीं लगेगा। अरे यार अभी 2 घंटा नचेगा, अपना परंपरा है, संस्कृति पर बात है। 8 बजे आएंगे बच्चा, हम लोग सब नाच देख रहे हैं। Thank you.